विरायुष्मान् स वनस्पति विराजुष्मान् तेन त्वायुषायुष्मन्तम् करोमि सोमहायुष्मान् स ओषधि विरायुष्मान् तेन त्वायुषायुष्मन्तम् करोमि यज्ञ आयुष्मान् स दक्षिणा विरायुष्मान् तेन त्वायुषायुष्मन्तम् करोमि ब्रह्मायुष्मत्तत्ब्राह्मणैरायुष्मत्तेन त्वायुषायुष्मन्तम् करोमि देवायुष्मन्तस्ते मृतेनायुष्मन्तस्तेन त्वायुषायुष्मन्तम् करोमि मध्ये अग्नाः उदोदिता भगवन् सूर्यस्य वयम् देवानागुं सुमतौ स्याम भग एव भगवागुमस्तु देवास्तेन वयम् भगवन्तः स्याम तं त्वा भगतर्वयित्सो हवीनिधनो बहपुर एता भवेर समध्वरायोषसो नमन्ततदिग्रावे पुसुत एव चाय हर्वादीनम् पशुपितम् भगन्नो रथमिवाश्वावादिनावहन्तु अश्वावती सोमदीर्न उषासो वीरपती सदमुज्जन्तु भद्राः ऋतम् दुहाना विश्वतप्रवीणा योऽयम् पात स्वस्ति विश्वदानः योगास्ने भाग्यगुम् सन्तमता भागम् श्रीकीर्षति अपातमग्नेतम् कुरु मामग्ने भागिनम् कुरु देवी दुषमाना नागाः विश्वादिभद्रासु मनस्यमाना त्वया दुष्टा दुषमाना दुरुक्तान् बृहस्पतिमविततेषु वीराः त्वया दुष्टऋषिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वया दुष्टश्चित्रम् विन्ददेव सुसानो दुषस्पितरविनो न मेते मेताम इन्द्रो ददातु मेताम् देवी सरस्वती मेता मे अश्विना उपावा दत्ताम् पुष्करश्रदा अप्सरासुतया मेता गन्धर्वेषु शयन्मणा दैवी मेता सरस्वती सामा मेता सुरभिर्स्मृता स्वाहा आमा मेता सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती जगम्या ऊर्जस्वती वयसा बिम्बमाना सामा मेता शुक्लदीगादुषन्ता मयि नेताम् मयि प्रजाम् मयि यज्ञस्तेजो ददातु मयि मेधाम् मयि प्रजाम् मयि इन्द्र इन्द्रियम् ददातु मयि मेधाम् मयि प्रजाम् मयि सूर्यो प्रातो ददातु यस्सन्दसाम् वृषभो विश्वरूपः सन्तोऽप्यो यमुद्राः सम्बभूव समेन्द्रो मेतया शृणोतु अमृतस्य देवकारणो भूयासम् शरीरम् मे विसर्जनम् जिह्वा मे मधुमत्तमा कर्णाभ्याम् भूरि विश्रुवम् ब्रह्मणकोशोऽसि मेतया विविधः कृतम् मे गोपाय हंसहंसाय विद्महे परहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात्